ಕೊರೋನಾ ವೈರಸ್ ವದ ನುರಕ್ಕಾತೇರಿ ರೋಗಾತ ಫೆತುರಮಿಂದ ಮಿಫದ ದಂಡಿವಳೆಗ್ಗ ಅಳವಣ ಮೆನ್ನಂಗೊಯ್ ಎಮ್ಮೆ ಬೋಡು ಹಿಂಹಮ ಜೆಹುಮಕಿ ಮೇವೆಗೆಂವ ಇಸ್ಲಾಂ ದೀನುಗೆ ಅಕೀದಾಗೆ ಮತೀಗ ಅಳವಣ ಮೆನ್ ಸಾಬಿತು ಎದೆಮಿತಿಬು ಮಿ ಕಾಯನಾತುಗ ಹಿಂಗ ಹುರಿಹಾ ಕಮೆವೆ ಸಿಂಗನಿ ಅಲ್ಲಾಹ್ ಸುಬ್ಹಾನಹು ವ ತಆಲಾಗೆ ಮಿಂವರ್ಫುಣು ಎ ಇಲಾಹು ವಹೀ ಕುರವಾಫವೆ ಮಾ ಅಸಾಬ ಮಿನ್ ಮುಸೀಬತಿನ್ ಇಲ್ಲಾ ಬಿಇذನಿಲ್ಲಾಹಿ मैं अल्लाह के इज़्न फुला लागे मेनुवी एवस मुसीबत नुजे हुट्टे लबे तखुन अख्तुं अलोन में हंदान कुरम विकमकी अलोन में न मिफद मुसीबत होगा खेत्तेरी वेवेनी अलोन में ईमान कम वर्गदो कोगें अलोन में दीन मतीगा साबितु एगें अलोन में अकीदा हरदना कोगें अधे हम कों हंदान कुरम विकमकी कदा कदरंग ईमान वुमकी सबब तो गाहिफुं मना कुरा कमेन्नु मैं नबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हदीस कुरा वफवे बैया अदि एगे फरुआ वेस लव्वाफन अल्लाह सुब्हानहु व तआला फहतिया बामीहुम बेस फरुआ कुरा होजिकम एहम वीमा कमा बे फरातक सिही फरुआ दे माहिरुं देवा इशातोगा हिप्पवागे अलोन मेंगे नफ्सु रक्कातेर कमुगे मतीगा देमी तिबुमा नसीहत तेरिबा